अरे चिंटू बीनणी। हाँ मम्मी जी। सकराइत आबा आली है 4 दिन पछे, काई सोचियो अबकी बार काई बांटा सकराइत पर? सकराइत को तो। ओ चिंटू री मम्मी। आहा। अरे काकी सा, आओ, आओ। काकी सा आयोड़ा ही रेवे, जावे कदे है? ए आयोड़ी ज रूं तो थारे काळजा रे माय धपलका क्यों उठे हैं? ओ मारे चिंटू री मम्मी रे हेत है जण मूं आऊं, है के चिंटू री मम्मी? हाँ, सही बात है काकी सा। जोर तो मने ही आवे काकी सा, थे आओ ने जित्ती बार चाय पियो, दिन के मायने थे 50 बार आ जाओ और 50 चायां पी जाओ। बा मारे भगोली बड़बड़ बड़बड़ काली होगी बापड़ी। बाई अब तो मना कर दियो कि मैं चाय कोनी बनाऊं अबे। ओ चिंटू री मम्मी, अतरी लंबी जबान छछूंदरी री, देखो थे। काई? थे मने छछूंदरी कियो है? ए, थारे विचे तो छछूंदरी चोखी दिखे। मम्मी जी। अरे काकी सा, छोड़ो नी ना, आ तो टाबर है। इन छोड़ो, मने या बताओ, एक बात बताओ काकी सा, देखो घणी चाय देखो नुकसान ही करे, कोई चोखी तो है कोनी, और थे चाय वास्तव में बेजा ही पीवो। मैं ई वास्ते कहूँ घणी चाय मत पिया करो, नुकसान करे। देखो, मारे मामला में काई है कि चाय री अलग बात चाले। किया? और देखो यूं कि मने कोई चाय पाई देवे नी, जणे तो वा मारे करे फायदो। आहा। ठीक है, अर मने कोई ने पाणी पड़ जावे नी पाछी, जणे वा मारे करे नुकसान। धन्य हो। ठीक है, और एने छोड़ो, थो काई करता है ता? काई कोनी करे काकी सा, मैं तो बस चिंटू बीनणी ने पूछे ही कि सकराइत पर काई बांटणो है। ओ लो थे, इतरी बेगी सकराइत री तैयारियां पर ही शुरू करी है? अरे काकी सा, बेगी क्यों है, अब तो सकराइत का 4 दिन ही तो बचे है। हाँ, सकराइत रा तो 4 दिन ही बचे है, पर अजे तक तो थे मळ ही नी उतारिया चिंटू री मम्मी। हैं? मळ कोनी उतारिया? लो, थाने ठा ई नी है कि मळ कीकर उतारे जको? नहीं, मने तो कोनी ध्यान, किया उतारे मळ? आ भाई वाह, कोई वेई इन फूड़ भद्रा लुगायां रो, कोई वेई। ओ नो। बडेरा है के मळ उतारता है ता। मळ रो मीनो चाले के, हैं? तो मळ रा मीना में मळ उतारा के, जणा आपारे परिवार रे माथे भार नी वे, आपारे माथे कोई कष्ट तकलीफ नी वे। हमजिया, इन वास्ते मळ उतारिया करे। अब बात तो ठीक है काकी सा के बडेरा मळ उतारता, पर उतारता किया, हाँ, वो तो बताओ। ओ, हमें वे मूं ईज बताऊं के? हे भगवान, मूं नी वेती तो कोई वेतो इन लुगायां रो। भलो ही होतो। चिंटू बीनणी। कोई आवाज आई की? मळ उतारे किया काकी सा, वो तो बताओ। ए कीकर पसे कोई उतारे? तेल बालणो पड़े, तेल। ओ, हाँ, घर में कढ़ाई सड़ावणी पड़े, विण मोय तेल घालणो पड़े, पसे बेसन रा न, दाल रा न, बड़ा न, पकोड़ा न, मिर्ची वड़ा न, गुलगुला न, चीलड़ा न, हेंग काढ़णो पड़े, हेर आपरे हेंग घर रे आड़े पाड़े वेग जकी ने हेंगा ने खवावणो पड़े। ओ, जण घर में सगळा गुलगुला, पकोड़ा, चीलड़ा बणावा, पर सगळा ने खवावा, हैं? हाँ। मम्मी जी, मैं पहली कह दूं, मैं की कोनी बणाऊंला, हाँ। ओ नो। ओ चिंटू री मम्मी, किया गांव उठाई ने लाया एड़ी कामचोर लुगाई ने, हैं? जकी पहली नटे थोने तो। अब आजकल की यान की है काकी सा। नटबा की बात कोनी मम्मी जी, माऊ कोनी बणाई, तथा मारे तो गैस बणा तेल की, माऊ कोनी हुए। ए नटे जितो ही घटे, ओ चिंटू री मम्मी, थोने इस घर रो भार उतरीला खवावो तो, देखो, मूं छत्ती आयोड़ी बैठी हूँ थारे घरे। ओ मोरी मानो तो बढ़िया गरम गरम पकोड़ा न वणवाई दो न खवाई दो, थारे घर रो हेंग मळ रो पूरो भार परो उतरीला। हाँ, सही बात है काकी सा, सही बात है। अच्छा तो काकी सा, जण थांका घर को मळ क्यों कोनी उतारो? पसे थांका घर का ही मळ मास उतारो, भार तो थांके घर पे ही चढ़ियो हुलो। मूं उतारू के पसे, हैं? ओ थारो घर रो उतर जा पसे मूं मारे घर रो उतारू, मूं दाल रा वड़ा बणाऊला, थो बेसन रा परा बणाओ, है? आहा। है के आपा दोई मिले न मळ उतारा, मूं थारे घर रा खाऊं जण थारे घर रो उतर जाई, तो मारे घरे चाले न खाई जो थारे ही उतर, मोरे ही उतर जाई, है? हाँ, देखो, पछ काकी सा ही उतारी आपके घर को, आपां तो ठा ई कोनी हो, आपां तो उतारिया ही कोनी, छोकरियो काकी सा बता दियो आपां टाइम माथे। मम्मी जी, काकी सा आपको जीव निकाल दे सके, लेकिन आपके घर ले जार कोई चीज कोनी खवा सके, मने तो ध्यान है, हाँ। ओ चिंटू री मम्मी, ओ कदी कदी तो मारो एड़ो मन करे, जाणे थारी चिंटिया री बू ने हागेली पकड़ ने यूं भचेड़ भचेड़, भचेड़ भचेड़ ने भीतरे भेळी परी करूं। मम्मी जी। करतो ही हुलो भाई काकी सा, कदी कदी तो मारो ही करे। ओ हेक देखो, मूं घणा तो की खाऊं कोनी, थोने ठा ई जे के मूं कतरो खाऊं है, पांच छह एक मिर्ची वड़ा परा खाऊं मूं, घणा नी खाऊं है के। है ने, हमें थो अतरो केवी रियो भाई, थारो घर रे मळ उतारणो बात है, तो मूं तीन एक चार एक समोसा परा खाऊं, घणा नी खाऊं, बस चार एक समोसा खाऊं ला। है के? है ना, आलू रा पकोड़ा तो कई मने घणा भावे हो, तो आलू रा पकोड़ा तो यूं करजे के 8-10 प्लेट परा वणाईजे, घणा नी खाऊं, इतरा ही खाई जीला। हाँ। काकी सा, इतो कठे खाओ, किस्या पेट में घालो। इतरो पसे कतरोक है, हैं? ओ चिंटू मम्मी, इतरो कतरो खायो मूं? चार गुणा बत्तो बत्तो तो लुगायां एक जगह बैठी बैठी पर्यो खावे। इतो कितो है काकी सा, इतो कितो बतायो, इतो तो खाई, इतो तो खाई पछे इयां काई करो है? हाँ, थे बणा दे जाओ। हाँ, वणाई दे जाइन फटाफट, पसे म्हारे घरे हाला, मूं थोने दाळ रा वड़ा खवाऊंला है के? भाईयो, थाने घणो धरम वेई, ओ मने खवायोड़ो तो अतरो धरम वे चिंटू री मम्मी, पूछो ही मती, थारे घर रा देखजो, हेंग कष्ट परा निकलीला। हाँ, ठीक है भाई काकी सा, मने तो बेसण का कम भावे, ए दाळ का ज्यादा भावे। ओ, सुगंध तो हाची आवे री है भाई चिंटू री मम्मी। इयां करूं गुलाबी बाई ने, मोटोड़ा भाभी सा ने, बेने ही बुला लूं है, जीजी ने। ओ नहीं, नहीं, वे तो हेंग मळ उतारिया, मूं हेंगों रे घरे खाए खाए ने तो आई हूं पसे अबार। ओ, इयां मूं पेली गुलाबी बाई रे घरे गई थी, विनोरे बड़ा बनाया था, वटे खाए ने आई, 8-10 प्लेट ही खाया था। हाँ, वो मोटोड़ी वीनड़ी रे आज नी मळ उतारिया था, वटे ही गई थी, वटे ही खाए ने आई। काकी सा, थे कितो भलाई को काम करो है, सगळा घर जार देखो, सगळा का मळ उतारिया है भाई, वास्तव में म्हाके तो किस्मत करियोड़ा थाके जियान की काकी सा मिली म्हाने तो। मम्मी जी लो। ओ, लेन आई परी हो, रख, रख, लाओ, लाओ। ओ, समोसा न, मिर्ची वड़ा न, पकोड़ा न। आहा। खाओ काकी सा, गरम गरम खाओ, मैं तो दाळ का खाऊं धंगर चार, थे खाओ है। हाँ, देखो, हमार मुंह ए खाऊं न कीकर थोरे घर रो कष्ट उतरे, थो देखजो, हैं। लूण थोड़ो कम घालियो दिखे, है के? मिर्ची वड़ा रे मसाला रे मायने काजू नी घालिया तू, हैं? काजू भावे है ने। समोसा रे मायने मटर नी घालिया कई, थोड़ा घाल देती, हकरा बणे विनू। हाँ। अब तो घर का मळ उतर जाई काकी सा सगळा। हमें थो चिंता मती करो, थो ए मळ उतारिया के हमें देखजो थारे घरे इतरी सुख शांति वेली, पूछो मती थो। राजन भाइयो, है, ओई छोको, देखो चिंटू बीनणी है, काकी सा आपां के मळ उतार दिया, आपां तो ठा ई कोनी हो। मम्मी जी, भार तो उतारियो कोनी उतारियो मने ठा कोनी, पर काम जरूर फैला दियो। छोटा छोटा काम वास्ते यां नी करनो, रुक जाओ थे, अबार काकी सा घर चालां, दाळ का बड़ा खार आवां। सपना ही लेवो मम्मी जी, सपना। काकी सा थाने दाळ का बड़ा कदी कोनी खवाबाळा। हाँ। कियां कोनी खवावे? काकी सा कियो है मैं बणाऊं और खवाऊं। हैं, अबार चालां, रुक जाओ थे। देखां दकणी। अरे छोटी, काकी सा, सब काई कर रहे हो? अरे जीजी आयगा थे, मैं तो थाने बुलावाळी, आजो आजो थे। ओ जीजी बाई, आवो रा, बेसण रा पकोड़ा खाओ रा, चिंटू री मम्मी रा गुण गाओ रा। काकी सा, पकोड़ा तो मैं बणाया। ओ नो। थू बणाया, पर पकोड़ा काणा बणे? बेसण रा बणे, बेसण चिंटू री मम्मी रो, हैं? और बेसण में घालियोड़ा आलू न मिर्चा न कांदा न हेंग चिंटू री मम्मी रा। जको तेल रे माई तळिया वो तेल ही चिंटू री मम्मी रो। और जणे गुण किनो गावां? किनो गावां? चिंटू री मम्मी रा। पर ए आजकल री महाराणियां कोई के चिंटू री मम्मी के मोरा गुण गावो। थारे पीरिया घरू लेन आया थी सामान। ओ नो। काकी सा, मने कहणो जो कह दो, मारे पीरिया तक मत जाइजो, हाँ। कीकर नी लाओ थारे पीरिया ने बीच रे माई, कीकर नी लाओ? मार चिंटू री मम्मी तो लाण भोली डाली हेती, मार चिंटू री मम्मी ने लाण ने गेली बनाई थारे पीरिया। जदे ब्याव करे ने गया था, जदे मारी चिंटू री मम्मी ने कोई कियो तो लाण ने, बेटी घणी समझणी है ने, घणी काम वाली है ने, घणी चत्तर है ने, यूं है ने, वो है ने, फूटरी है ने, फलाणी है ने, ढीकड़ी है ने। एन पसे ब्याव करे ने आई जको देखी, आ छचुंदरी। चिंटू री मम्मी तो लाण एड़ी भोली डाली, जकी रे गले बांध दी ने फदक फदक करती ने। मम्मी जी। मम्मी जी, मम्मी जी कोई करे जको है? ए लोन चिंटू री मम्मी तो ए हेंग बातां केवणी चावे, पर के नी पावे, है के चिंटू री मम्मी? मोए मोए दबाओ, है के? है के? ए जतरी बातां मूं केऊं के मूं नी केवा चाहूं तने, ए हेंग चिंटू री मम्मी केवणी चावे। हेंग बातां है के चिंटू री मम्मी रे मन में है, मारो तो खाली मुंडो है केवणियो, है के चिंटू री मम्मी? आज काई बात पर पकोड़ा पार्टी चाल री है? जीजी, मैं काकी सा कियो मळ उतारिया करे ने, जिबे मळ उतारिया। मळ उतारो? अब जीजी बाई ने तो हेंग ठा ईज है के पछे चिंटू री मम्मी। वडेरा मळ नी उतारता के जीजी बाई, उतारता के? जो वा मळ उतारी रिया है पछे चिंटू री मम्मी रे घर रा। ओ अच्छा अच्छा, मलमास की बात कर रहे हो। केवे के भाई मळा रे माई है के परिवार माथे, घर माथे बहुत बोझ विया करे है के, तो ए मळ उतार देवां नी, जण पछे हेंग सही वे जाईला। हाँ, हाँ, सही बात है, बडेरा उतारता तो हा मळ। हाँ, मलमास चाले पछे। लेकिन बडेरा ने इयां मलमास को भार कोन उतारता जियां थे उतार रिया हो। इयां कोन उतारता, जण कियां उतारता? बडेरा को कहणो हो कि ए जका मलमास का दिन होवे ने, ए थोड़ा हर आदमी के वास्ते भारी होया करे। और ए मलमास का भार ने उतारवा के वास्ते बडेरा घर के मायने मीठी चीज बनाता, गुलगुला होया, चीलड़ा होया, या फिर तेल को सीरो होयो, या कुछ भी यान की चीजां बनाता। बे चीजां ने न बे गांव का या मोहल्ला का जानवरां ने खिलाता। कुत्ता ने, गायां ने, कोई दूसरा जानवर है, मोरिया, चिड़ी, कबूतर, जित्ता भी होता ने, बेने सगळा ने बे बियाण की चीजां खवाता। या फिर कोई जरूरतमंद होतो, कोई गरीब होतो, तो बे बीने भी चीज ने बणार देता। तो ब्यूं काई होतो कि इंसान को भार उतरतो। और बा ही चीज आज तक चलती आ री है। लोग इयां तो कह रिया है कि मलमास निकाल रिया हां, मलमास में तेल बाळ रिया हां, मलमास उतार रिया हां, लेकिन बे बीने आपका स्वार्थ के वास्ते ही करे, दूजा का भलाई में कोनी करे। Oh no! आपका जीभ का स्वाद के वास्ते चटमट चटमट चीजां बनाई और खुद का चटपटा खा ले, पछे कही, ओ लो सा मलमास उतर गो, मैं तो मल में तेल बाळ दियो। तो इयान का करबा हूं मलमास को भार कोनी उतरे। मलमास को भार जद ही उतरे जद कोई जरूरतमंद की मदद करो। कोई ने जरूरत है वे चीज की, कोई खाना की, सर्दी के मायने कोई भूखो नी रेवे। आ भावना ही बडेरा की, चाहे वो जानवर हुओ, चाहे वो मिनख हुओ, या चाहे वो कोई भी हुओ। आहा। तो अगर वास्तव में चाहो ना कि थाके ऊपर हूं या थाके परिवार पर हूं, घर पर हूं मलमास को भार उतरे, तो थाका गली मोहल्ला के मायने कोई गाय कुत्ता हुए ना, तो बे ने खवाओ, बे भूखा नी रहना चाहिए। आसपास में कोई यान का गरीब है जका के घर में रोटी नी बन री है, तो बे के घर के मायने कुछ पुगा दो ताकि बे दो वक्त की रोटी खा लेवे, तो थाको मलमास को भार अपने आप ही उतर जाई। यान का चटका मटका बणार खुद खाबा हूं और आपका खुद का रिश्तेदारां ने खवाबा हूं या जान पहचान वाला ने खवाबा हूं मलमास को भार कोनी उतरे। ठीक है, मैं तो रजिस्टर लेबा ने आई, चालूं। जीजी इयां काई केर गया? ओ जीजी बाई तो यूं ही केवता रे चिंटू री मम्मी, थाने तो ठा ईज है के जीजी बाई ने कतरी ज्ञान री उल्टियां वे जको। जावा दो नी आगा, तो यूं ही करता रे। तो बस राजी वे जाओ, आज थारे घर रा मल ऊपर आ उतरिया। आहा। ठीक। हाँ, तो इयां कियां राजी हो जाओ काकी सा, हैं? थे ही मल उतारो अबे। ओ मारे घर पर कदी मल चढ़िया था बाई, हैं? कदी चढ़िया था? अरे पर काकी सा, थे कियो ने दाल का, हाँ, पकोड़ा बनाऊं। हाँ, तो मल लाग्या हेता के, तो मूं गुलगुला बनाऊंला मीठा है के, तो मूं गायां ने कुत्ता ने खवाऊंला। और नी तो पसे कोई है, हमार जीजी बाई कोई कियो तो, हैं, जानवरां ने खवावणा हूं, कोई भूखा हुए विनो ने खवावणा हूं, कोई भिखार मतलब गरीब हुए विना ने देवणा हूं, जण मल उतरे है, धापता खाता ने खवावणा हूं कोई मल उतरे। और थो घर में हमार तो मिर्ची वड़ा ने कचौरी ने समोसा ने इतरा सारा तो गिटिया हो, हमें मारे घरे जाए ने वटे कटे दाल रा बड़ा गिट और। काकी सा? ओ काकी सा, काकी सा काई है जको है? धापता खाता ने खवाए ने कोई मतलब है? ओ चिंटू री मम्मी, मूं तो जाऊं मारे घरे पासी नी बेटा री बहू ने, इने हावळ हिकाओ की बनावणो हीदो, आवे तो कोनी इने बनावणो है। मिर्ची वड़ा रे मायने तो लूण कम है तो, एक रे माय काजू बादाम घालिया ही कोनी, समोसा रे मायने मटर घालिया ही कोनी। ए भाई, एड़े कोई वड़ा इने लाई। ए, हकरा नी लाग्या मने, पर मूं तो अने थारो मन राखण वास्ते खाई लिया था, मूं की कियो नी पासो। ए, मल उतारना ही हता तो थोड़ा हावळ उतारता, यूं पापो काई काटियो पसे। ए भाई, आज ही लुगायां रे माय तो की लोतर ही नी है, हैं? ए, मूं तो जाऊं मारे घरे। चिंटू बीनणी। मम्मी जी, मैं थाने पहली कियो, ए काकी सा की कोनी खवाबाळा, पर थे मानी कोनी। थाका मळ के मायने तेल बाळबा के चक्कर के मायने मारो पूरो तेल काढ़ दियो थे। रसोई के मायने इतना ठीकरा मिले मांजबा के वास्ते मारे।